धनिया कहाँ बड़ी देखा जाके मालिनिया। आइल नवरात सुना ये धनिया कहाँ बड़ी देखा जाके मालिनिया। कल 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 तैयारी है मैया आसन लागी होनी मिया के छैया। मैया के लिहल जाई नक के नथुनिया औरी पाँव के पैजनिया हो। मैया के लिहल जाई नक के नथुनिया औरी पाँव के पैजनिया हो। अभिले न कैलू हो काहे न तैयारिया होई जाई भीड़ हो सुन बजरिया। चल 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 हो वहीं भैरो भैया आसन लागी होनी मिया के छैया।